मनावत बहुत खुशी हो रहल बा कि हमनी के भोजपुरी के और गरीबों के मसीहा ट्रेंडिंग स्टार के जन्मदिन बा। तो भैया ई जन्मदिन एगो सिंपल जन्मदिन नहीं के भाई, हम तोके बता देत हई कि हमनी गरीब खातिर और भोजपुरी सुने समझे वाला खातिर भैया एगो त्योहार से कम नहीं थे। जितना बेसब्री से लोग होली और दिवाली के इंतजार करेला वैसे ही लोग इंतजार करेला 15 मार्च के। कैसे कि भैया ई हमनी के त्योहार से कम नहीं थे और ये हमनी के सब पूरा गरीबों के दिल पे, अरे पूरा भोजपुरी समाज के दिल पे राज करे वाला इकलौता इंसान, ट्रेंडिंग स्टार, हिट मशीन, पता ना का नाम से लोग संबोधित करेला, उनकर जन्मदिन में भाई। तो बताओ ये बात पर खुशी मनावल जाहिर बा कि ना, त्योहार मनावल जाहिर बा कि ना भाई। तो हम लोग के गोरी कुल बात पता बा, पूरा लोग सारा चीज के यही पर नजर टिकल बा कि खेसारी लाल अपना जन्मदिन पर इस बेरी का कुछ नया करे वाला बने, इस बार कुछ ना करे वाला बने। यही में तो हम लोग हम बता दें आपको जानकारी खातिर कि पूरा स्कूल से लेके हर चीज पर काम शुरू हो गई बाटे। तो स्कूल में वीडियो चलत देख सकतानी कि स्कूल में डिजिटल बोर्ड के वहाँ में डिजिटली पढ़ाई करे खातिर वहाँ पे एलईडी टीवी और सारा चीज भी गवर्नमेंट जो भी चीज लागेला सारा चीज प्रोवाइड करावल जाता है खेसारी टीम के थ्रू। बताई अब बताइए त्योहार के काहे ना मनाई, जाहिर सी बात बा मनावे के पड़ी, सब कोई मनाई भाई। टीका होला और चाहता हम खेसारी भैया कि जे भी गरीब आदमी बाटे, जे भी नीचे कास्ट के लोग बा, जे नहीं के समझ पावत, नहीं के पढ़ लिख पावत, कोनो भी प्रकार के दिक्कत परेशानी बा ओकरा के सॉल्व करे में भैया लाग जालन। एगो बात जान लियो, सबकर दुख के अपन दुख माने वाला इंसान भाई बहुत महान बने, बहुत महान। खातिर दिल से कोई चीज निकलता, लव यू भैया, माता रानी महादेव तक बनैले रहस और तू पूरा भोजपुरी में ना पूरा देश में ही ना ही पूरा विश्व में तू राज कर भैया। ये हमनी के भगवान से प्रार्थना बाटे और महादेव से ई कामना रही कि ई खुशी हर खुशी तोहरा मिले भैया। जो तू गरीब के मतलब तू हर चीज के तू ध्यान रखेला।